वज्रसत्त्वशताक्षरम्। ॐ वज्रसत्त्वसमय मनुपालय वज्रसत्त्वेनोपतिष्ठ दृढो मे भव सुतोष्यो मे भव सुपोष्यो मे भव अनुरक्तो मे भव सर्वसिद्धिं मे प्रयच्छ सर्वकर्मसु च मे चित्तिं श्रेयः कुरुहुं हा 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 हो भगवन् सर्वतथागत वज्रमामे मुञ्च वज्रीभाव महासमय सत्व अहा। ॐ वज्रसत्त्वसमय मनुपालय वज्रसत्त्वेनोपतिष्ठ दृढो मे भव सुतोष्यो मे भव सुपोष्यो मे भव अनुरक्तो मे भव सर्वसिद्धिं मे प्रयच्छ सर्वकर्मसु च मे चित्तिं श्रेयः कुरुहुं हा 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 हो भगवन् सर्वतथागत वज्रमामे मुञ्च वज्रीभाव महासमय सत्व अहा। ॐ वज्रसत्त्वसमय मनुपालय वज्रसत्त्वेनोपतिष्ठ दृढो मे भव सुतोष्यो मे भव सुपोष्यो मे भव अनुरक्तो मे भव सर्वसिद्धिं मे प्रयच्छ सर्वकर्मसु च मे चित्तिं श्रेयः कुरुहुं हा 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 हो भगवन् सर्वतथागत वज्रमामे मुञ्च वज्रीभाव महासमय सत्व अहा। ॐ वज्रसत्त्वसमय मनुपालय वज्रसत्त्वेनोपतिष्ठ दृढो मे भव सुतोष्यो मे भव सुपोष्यो मे भव अनुरक्तो मे भव सर्वसिद्धिं मे प्रयच्छ सर्वकर्मसु च मे चित्तिं श्रेयः कुरुहुं हा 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 हो भगवन् सर्वतथागत वज्रमामे मुञ्च वज्रीभाव महासमय सत्व अहा। ॐ वज्रसत्त्वसमय मनुपालय वज्रसत्त्वेनोपतिष्ठ दृढो मे भव सुतोष्यो मे भव सुपोष्यो मे भव अनुरक्तो मे भव सर्वसिद्धिं मे प्रयच्छ सर्वकर्मसु च मे चित्तिं श्रेयः कुरुहुं हा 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 हो भगवन् सर्वतथागत वज्रमामे मुञ्च वज्रीभाव महासमय सत्व अहा। ॐ वज्रसत्त्वसमय मनुपालय वज्रसत्त्वेनोपतिष्ठ दृढो मे भव सुतोष्यो मे भव सुपोष्यो मे भव अनुरक्तो मे भव सर्वसिद्धिं मे प्रयच्छ सर्वकर्मसु च मे चित्तिं श्रेयः कुरुहुं हा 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 हो भगवन् सर्वतथागत वज्रमामे मुञ्च वज्रीभाव महासमय सत्व अहा। ॐ वज्रसत्त्वसमय मनुपालय वज्रसत्त्वेनोपतिष्ठ दृढो मे भव सुतोष्यो मे भव सुपोष्यो मे भव अनुरक्तो मे भव सर्वसिद्धिं मे प्रयच्छ सर्वकर्मसु च मे
चित्तिं श्रेयः कुरु हुं हा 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 हो भगवन् सर्वतथागत वज्रमामे मुञ्च वज्रीभाव महासमया सत्व अहा ॐ वज्रसत्त्वसमय मनुपालय वज्रसत्त्वेनोपतिष्ठ दृढो मे भव सुतोष्यो मे भव सुपोष्यो मे भव अनुरक्तो मे भव सर्वसिद्धिं मे प्रयच्छ सर्वकर्मसु च मे चित्तिं श्रेयः कुरु हुं हा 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 हो भगवन् सर्वतथागत वज्रमामे मुञ्च वज्रीभाव महासमया सत्व अहा ॐ वज्रसत्त्वसमय मनुपालय वज्रसत्त्वेनोपतिष्ठ दृढो मे भव सुतोष्यो मे भव सुपोष्यो मे भव अनुरक्तो मे भव सर्वसिद्धिं मे प्रयच्छ सर्वकर्मसु च मे चित्तिं श्रेयः कुरु हुं हा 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 हो भगवन् सर्वतथागत वज्रमामे मुञ्च वज्रीभाव महासमया सत्व अहा ॐ वज्रसत्त्वसमय मनुपालय वज्रसत्त्वेनोपतिष्ठ दृढो मे भव सुतोष्यो मे भव सुपोष्यो मे भव अनुरक्तो मे भव सर्वसिद्धिं मे प्रयच्छ सर्वकर्मसु च मे चित्तिं श्रेयः कुरु हुं हा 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 हो भगवन् सर्वतथागत वज्रमामे मुञ्च वज्रीभाव महासमया सत्व अहा ॐ वज्रसत्त्वसमय मनुपालय वज्रसत्त्वेनोपतिष्ठ दृढो मे भव सुतोष्यो मे भव सुपोष्यो मे भव अनुरक्तो मे भव सर्वसिद्धिं मे प्रयच्छ सर्वकर्मसु च मे चित्तिं श्रेयः कुरु हुं हा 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 हो भगवन् सर्वतथागत वज्रमामे मुञ्च वज्रीभाव महासमया सत्व अहा ॐ वज्रसत्त्वसमय मनुपालय वज्रसत्त्वेनोपतिष्ठ दृढो मे भव सुतोष्यो मे भव सुपोष्यो मे भव अनुरक्तो मे भव सर्वसिद्धिं मे प्रयच्छ सर्वकर्मसु च मे चित्तिं श्रेयः कुरु हुं हा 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 हो भगवन् सर्वतथागत वज्रमामे मुञ्च वज्रीभाव महासमया सत्व अहा ॐ वज्रसत्त्वसमय मनुपालय वज्रसत्त्वेनोपतिष्ठ दृढो मे भव सुतोष्यो मे भव सुपोष्यो मे भव अनुरक्तो मे भव सर्वसिद्धिं मे प्रयच्छ सर्वकर्मसु च मे चित्तिं श्रेयः कुरु हुं हा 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 हो भगवन् सर्वतथागत वज्रमामे मुञ्च वज्रीभाव महासमया सत्व अहा ॐ वज्रसत्त्वसमय मनुपालय वज्रसत्त्वेनोपतिष्ठ दृढो मे भव
सुतोष्यो मे भव सुपोष्यो मे भव अनुरक्तो मे भव सर्वसिद्धिं मे प्रयच्छ सर्वकर्मसु च मे चित्तिं श्रेयः कुरु हुं हा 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 हो भगवन् सर्वतथागत वज्रमा मे मुञ्च वज्रीभाव महासमय सत्व अहा ॐ वज्रसत्त्वसमय मनुपालय वज्रसत्त्वेनोपतिष्ठ दृढो मे भव सुतोष्यो मे भव सुपोष्यो मे भव अनुरक्तो मे भव सर्वसिद्धिं मे प्रयच्छ सर्वकर्मसु च मे चित्तिं श्रेयः कुरु हुं हा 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 हो भगवन् सर्वतथागत वज्रमा मे मुञ्च वज्रीभाव महासमय सत्व अहा ॐ वज्रसत्त्वसमय मनुपालय वज्रसत्त्वेनोपतिष्ठ दृढो मे भव सुतोष्यो मे भव सुपोष्यो मे भव अनुरक्तो मे भव सर्वसिद्धिं मे प्रयच्छ सर्वकर्मसु च मे चित्तिं श्रेयः कुरु हुं हा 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 हो भगवन् सर्वतथागत वज्रमा मे मुञ्च वज्रीभाव महासमय सत्व अहा ॐ वज्रसत्त्वसमय मनुपालय वज्रसत्त्वेनोपतिष्ठ दृढो मे भव सुतोष्यो मे भव सुपोष्यो मे भव अनुरक्तो मे भव सर्वसिद्धिं मे प्रयच्छ सर्वकर्मसु च मे चित्तिं श्रेयः कुरु हुं हा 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 हो भगवन् सर्वतथागत वज्रमा मे मुञ्च वज्रीभाव महासमय सत्व अहा ॐ वज्रसत्त्वसमय मनुपालय वज्रसत्त्वेनोपतिष्ठ दृढो मे भव सुतोष्यो मे भव सुपोष्यो मे भव अनुरक्तो मे भव सर्वसिद्धिं मे प्रयच्छ सर्वकर्मसु च मे चित्तिं श्रेयः कुरु हुं हा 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 हो भगवन् सर्वतथागत वज्रमा मे मुञ्च वज्रीभाव महासमय सत्व अहा ॐ वज्रसत्त्वसमय मनुपालय वज्रसत्त्वेनोपतिष्ठ दृढो मे भव सुतोष्यो मे भव सुपोष्यो मे भव अनुरक्तो मे भव सर्वसिद्धिं मे प्रयच्छ सर्वकर्मसु च मे चित्तिं श्रेयः कुरु हुं हा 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 हो भगवन् सर्वतथागत वज्रमा मे मुञ्च वज्रीभाव महासमय सत्व अहा ॐ वज्रसत्त्वसमय मनुपालय वज्रसत्त्वेनोपतिष्ठ दृढो मे भव सुतोष्यो मे भव सुपोष्यो मे भव अनुरक्तो मे भव सर्वसिद्धिं मे प्रयच्छ सर्वकर्मसु च मे चित्तिं श्रेयः कुरु हुं हा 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 हो भगवन् सर्वतथागत वज्रमा मे मुञ्च
वज्रीभाव महासमय सत्व आहा। ॐ वज्रसत्त्वसमय मनुपालय वज्रसत्त्वेनोपतिष्ठ दृढो मे भव सुतोष्यो मे भव सुपोष्यो मे भव अनुरक्तो मे भव सर्वसिद्धिं मे प्रयच्छ सर्वकर्मसु च मे चित्तिं श्रेयः कुरुहुं हा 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 हो भगवन् सर्वतथागत वज्रमा मे मुञ्च वज्रीभाव महासमय सत्व आहा। ॐ वज्रसत्त्वसमय मनुपालय वज्रसत्त्वेनोपतिष्ठ दृढो मे भव सुतोष्यो मे भव सुपोष्यो मे भव अनुरक्तो मे भव सर्वसिद्धिं मे प्रयच्छ सर्वकर्मसु च मे चित्तिं श्रेयः कुरुहुं हा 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 हो भगवन् सर्वतथागत वज्रमा मे मुञ्च वज्रीभाव महासमय सत्व आहा। ॐ वज्रसत्त्वसमय मनुपालय वज्रसत्त्वेनोपतिष्ठ दृढो मे भव सुतोष्यो मे भव सुपोष्यो मे भव अनुरक्तो मे भव सर्वसिद्धिं मे प्रयच्छ सर्वकर्मसु च मे चित्तिं श्रेयः कुरुहुं हा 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 हो भगवन् सर्वतथागत वज्रमा मे मुञ्च वज्रीभाव महासमय सत्व आहा। ॐ वज्रसत्त्वसमय मनुपालय वज्रसत्त्वेनोपतिष्ठ दृढो मे भव सुतोष्यो मे भव सुपोष्यो मे भव अनुरक्तो मे भव सर्वसिद्धिं मे प्रयच्छ सर्वकर्मसु च मे चित्तिं श्रेयः कुरुहुं हा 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 हो भगवन् सर्वतथागत वज्रमा मे मुञ्च वज्रीभाव महासमय सत्व आहा। ॐ वज्रसत्त्वसमय मनुपालय वज्रसत्त्वेनोपतिष्ठ दृढो मे भव सुतोष्यो मे भव सुपोष्यो मे भव अनुरक्तो मे भव सर्वसिद्धिं मे प्रयच्छ सर्वकर्मसु च मे चित्तिं श्रेयः कुरुहुं हा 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 हो भगवन् सर्वतथागत वज्रमा मे मुञ्च वज्रीभाव महासमय सत्व आहा। ॐ वज्रसत्त्वसमय मनुपालय वज्रसत्त्वेनोपतिष्ठ दृढो मे भव सुतोष्यो मे भव सुपोष्यो मे भव अनुरक्तो मे भव सर्वसिद्धिं मे प्रयच्छ सर्वकर्मसु च मे चित्तिं श्रेयः कुरुहुं हा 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 हो भगवन् सर्वतथागत वज्रमा मे मुञ्च वज्रीभाव महासमय सत्व आहा। ॐ वज्रसत्त्वसमय मनुपालय वज्रसत्त्वेनोपतिष्ठ दृढो मे भव सुतोष्यो मे भव सुपोष्यो मे भव अनुरक्तो मे भव
सर्वसिद्धिं मे प्रयच्छ सर्वकर्मसु च मे चित्तिं श्रेयः कुरु हुं हा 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 हो भगवन् सर्वतथागत वज्रमामे मुञ्च वज्रीभव महासमय सत्व आहा।